सा हमरा के एगो चम्मच नहीं खस देले, एगो चम्मच। अरे हमरा तो लागता कि लड़किए में कोनो खोट बा। कुछ करे के पड़ी बेटा। हमारा और तारा बीच में पति पत्नी का रिश्ता सिर्फ और सिर्फ नाम के रही। तोर ये घर में काम बा खाली का सुने के, कुछ गुने के नहीं खे कुछ। जब से हमारे जिंदगी में आयल बारू